ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕਾ ਖਾਲਸਾ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕੀ ਫਤਿਹ। ਸਤਿ ਸ਼੍ਰੀ ਅਕਾਲ ਸਾਰਿਆਂ ਨੂੰ। ਮੇਰਾ ਨਾਮ ਲੂਈ ਸਿੰਘ ਹੈ, ਨਿਊਜ਼ੀਲੈਂਡ ਤੋਂ। ਇਸ ਟਾਈਮ 7 ਵਜੇ ਸਵੇਰੇ ਨੂੰ ਤੇ ਹੁਣ ਮੈਂ ਆਪਣਾ ਭਰਾ ਦਾ ਘਰ ਜਾ ਰਿਹਾ ਹਾਂ ਤੇ ਅਸੀਂ ਦੋਨੋਂ ਥੋੜਾ ਭੇਡਾਂ ਦਾ ਕੰਮ ਕਰਨ ਜਾ ਰਹੇ ਹਾਂ। ਸੂਰਜ ਆ ਰਹੇ ਹਾਂ ਜੀ। It's going to be a good day today। ਇੱਕ ਟ੍ਰੇਲਰ ਹੈਗਾ ਤੇ ਮੇਰੇ YouTube ਤੇ ਇੱਕ ਬਾਕਸ ਹੈ, ਅਸੀਂ ਬਣਾਇਆ ਸੀ ਆਸਕਰ ਦਾ ਸਬਜ਼ੀਆਂ ਦਾ ਗਾਰਡਨ ਵਾਸਤੇ। ਇਸ ਟਾਈਮ ਥੋੜਾ ਠੰਡਾ, ਮੈਂ ਉਮੀਦ ਹੈ ਕਿ ਮੇਰਾ YouTube ਸਟਾਰਟ ਕਰ ਸਕਦੇ ਹਾਂ। Sometimes the YouTube struggles to start in the morning, guys, so let's see what happens। That's a good sound। ਥੋੜਾ frost ਹੋਇਆ ਜੀ। ਅਸੀਂ ਆਸਕਰ ਦਾ ਘਰ ਪਹੁੰਚ ਗਿਆ। शायद डॉगी आ सकते हैं। बहुत ठंड है जी। आ गया। हेलो, और कितने जा रहे हो तुसी? ओहो, अच्छा ठोए लेके आ गया। खेलना चाहता इन्ना जल्दी सवेरे नू खेलना चाहता, हर बारी खेलना चाहता है ना। You don't care about me, you just care about playing with the toy। Come say hello, come here, sit। Good girl, how are you? Okay, fine, let's play। Ready? Whee! मैं अंदर जा रहे हैं, बहुत ठंड है बाहर। So, oh, it's nice and warm in here। It's so cold outside, man। ਅੱਗੇ ਬਹੁਤ ਵਧੀਆ ਚੱਲਦਾ। ਆਸਕਰ ਆਪਣੀ ਕਾਫੀ ਪੀ ਰਹੇ हैं, फिर ਅਸੀਂ ਜਾ ਰਹੇ हैं, पर ਆ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ I'm just gonna stay here and enjoy the warmth from the fire। Is Zell coming with us to do the sheep work? No? Okay। ਘੋੜੇ ਜੀ। ਦੇਖੋ ਹਿਰਨ ਜੀ। ਇਸ ਰੋਡ ਬੰਦ ਹੈ ਜੀ ਰੋਡ ਵਰਕਸ ਵਾਸਤੇ, ਪਰ ਆਪਣਾ ਭੇੜਾ ਇੱਥੇ ਆ, ਸੋ ਜ਼ਰੂਰੀ ਹੈ ਕਿ ਅਸੀਂ ਇੱਥੇ ਆ ਰਹੇ ਹਾਂ ਸੈਟ ਚੈੱਕ ਕਰਨ ਵਾਸਤੇ। ਇਸ ਟਾਈਮ ਥੋੜਾ ਭੇੜਾ ਇੱਥੇ ਆ ਇਸ ਖੇਤ ਵਿੱਚ, ਸੋ ਹੁਣ ਅਸੀਂ ਭੇੜਾਂ ਨੂੰ ਦੂਜੇ ਖੇਤ ਵਿੱਚ ਲਿਜਾ ਰਹੇ ਹਾਂ ਕਿਉਂਕਿ ਇੱਥੇ ਖਾਣਾ ਥੋੜਾ ਘੱਟ ਹੈ ਨਾ। there's not much food left for the sheep, so we have to move them down the road into another field। ਇਸ ਖੇਤ 'ਚ ਖੇਲ, ਹਾਂ ਪਤਾ ਨਹੀਂ ਕਿਵੇਂ ਕਹਿ ਸਕਦਾ ਪੰਜਾਬੀ 'ਚ ਖੇਲ, ਪਰ ਥੋੜਾ ਪ੍ਰੋਬਲਮ ਹੈ। ਜੇ ਤੁਸੀਂ ਸਿੱਧਾ ਦੇਖਣਾ ਤੁਸੀਂ ਰੋਡ ਵਰਕਸ ਦੇਖ ਸਕਦੇ ਆ, ਹੈ ਨਾ। ਲੋਕ ਥੋੜਾ ਕੰਸਟਰਕਸ਼ਨ ਕਰ ਰਹੇ ਆ ਰੋਡ ਤੇ ਦੂਸਰਾ ਖੇਤ ਉਹ ਅੱਗੇ ਆ। So we have to move the sheep from this field down the road through the road works into the next field, so we're going to have to get in their way unfortunately, but we'll see how we go। ਹੁਣ ਆਸਕਰ ਉੱਠ ਗਿਆ, ਲੋਕ ਨਾਲ ਗੱਲ ਕਰ ਰਹੇ ਆ। ਜਦੋਂ ਉਹ ਵਾਪਸ ਆ ਗਿਆ ਫਿਰ ਅਸੀਂ ਅੰਦਰ ਜਾ ਸਕਦੇ ਆ, ਸਾਰਾ ਭੇੜਾ ਰਾਉਂਡ ਅਪ ਕਰ ਸਕਦੇ ਆ। ਫਿਰ ਆਸਕਰ ਵਾਪਸ ਆ ਗਿਆ। ਮੈਨੂੰ ਆਸਕਰ ਨਾਲ ਇੱਕ ਗੱਲ ਕੀਤਾ ਸੀ, ਕਹਿੰਦਾ ਪਹਿਲਾਂ ਅਸੀਂ 1-2 ਵਾਰੇ ਪੈਕ ਅਪ ਕਰ ਸਕਦੇ ਹਾਂ ਬਿਜਲੀ ਦਾ, and that means when all the fences are packed up we can put them on the back of my ute and then move the sheep to the next field। ਕਿਉਂਕਿ ਜਦੋਂ ਸਾਰੇ ਭੇੜਾ ਚੱਲ ਗਿਆ ਫਿਰ ਆਸਕਰ ਇੱਥੇ ਆ ਸਕਦੇ ਆ ਕਲਟੀਵੇਟਰ ਨਾਲ, ਫਿਰ ਸਭ ਕੁਝ ਕਲਟੀਵੇਟ ਕਰ ਸਕਦੇ ਆ। ਮੈਨੂੰ ਸੋਚਿਆ ਕਿ ਇੱਥੇ ਜੌਂ ਬੀਜਾਂਗੇ। ਹਾਂਜੀ ਦੇਖੋ ਜੀ ਭੇੜਾ ਉੱਠਿਆ ਤੇ ਦੇਖ ਸਕਦੇ ਹਨ ਆ ਕੇਲਾ, ਸਾਰੇ ਪੱਤੇ ਖਾੜਾ ਸੀ, ਸਾਰੇ ਪੱਤੇ ਤੁਸੀਂ ਦੇਖ ਸਕਦੇ ਹੋ ਕਿ ਮੈਂ ਆਹ ਵਾਲਾ ਲੂਸਨ ਕੀਤਾ ਸੀ। ਮੈਂ ਸਾਰਾ ਸਮਾਨ ਪਿੱਛੇ ਰੱਖਣਾ। ਇੱਕ ਭੇੜਾ ਤੇ ਬੈਠਾ ਥੋੜਾ ਸਟਕ ਹੈ ਬਲੈਕਬੇਰੀ 'ਚ, ਸੋ ਮੈਂ ਮਦਦ ਕਰਾਂਗਾ। ਇੱਕ ਭੇੜਾ ਦਾ ਬੱਚਾ ਥੋੜਾ ਡਰ ਲੱਗਦਾ। ਆ ਜਾਓ, come here, come here। There you go, back together। चलो हो गया हुन। Everything's packed up now, so we can start moving the lambs down the road। सारे पेड़ उत्थे हैं ते
3 ਭੱਜ ਗਿਆ ਰੋਜ਼ 1 ਜਾਂ 2 ਭੱਜ ਗਿਆ ਚਲੋ ਲੈਟਸ ਗੋ 3 ਵਾਪਸ ਆ ਗਿਆ ਹੁਣ 10 ਹੋਰ ਲੱਭ ਗਿਆ ਆਸਕਰ ਜਾ ਰਿਹਾ ਦੇਖੋ ਆਸਕਰ ਦੇਖ ਸਕਦੇ ਹੋ ਤੁਸੀਂ ਹਾਂਜੀ ਆਸਕਰ ਉੱਠਿਆ we need these guys back in here देखो जी ऑस्कर ड्रोन चला रहे हैं हो गया जी हुण सारे इत्थे आ ते घाह खा रहे हैं they're all happy with their heads down eating grass जी हुण असीं मेन यार्ड विच आ ते अपना छोटा गेटर वो फ्लैट आ बैटरी फ्लैट आ हुण मैं जंप स्टार्ट करांगा पहली बारी मेरे यूथ दा बैटरी फ्लैट सी हुण आ बैटरी फ्लैट आ छोटा बाइक 4x4 आ बहुत जरूरी है पेड़ा दे काम वास्ते क्योंकि जेकर असी फसल ते गड्डी चलाउंदे आ तां असी इस नू नुकसान पहुंचावांगे पेड़ा इत्थे सी हुण उठिया ते तुसीं देख सकदे हो कि किन्ना अमाउंट खड़ा हुण लेवल थोड़ा थल्ले आ ते इत्थे फसल बहुत लंबी आ हुण इत्थे ज़्यादा खड़ा सी ते हुण इस फसल जल्दी वध सकदा जे जल्दी वध रहा फिर मतलब वधिया यील्ड हो सकदा देखो जी मेरे वड्डा भरा इत्थे आए सी कल्टीवेटर नाल ते कल्टीवेट किता एक वारी बाद तुसीं देख सकते हैं मिट्टी इन्ना मोटा बहुत क्लम्प्स लभ सकते हैं सो शायद ओहो इत्थे कल्टीवेट करदे आ एक वारी होर ते एक वारी होर बाद शायद मिट्टी आ साइज़ लभ सकते हैं या आ साइज़ लभ सकते हैं फिर इत्थे वापस आ सकते हैं डिस्क्स नाल एक होर इंप्रूवमेंट हैगा डिस्क्स ते ओहो थोड़ा मैश कर सकते हैं मिट्टी फिर उस तो बाद सेट आ रेडी आ नवा फसल वास्ते I'll close the gate so they can't escape अजकल दिन रात रोज पेड़ा भज गया रोज अजकल दिन रात पेड़ा भज गया हुण मैं घर वापस जा रहा लंच करन वास्ते वो पोस्टमैन देख सकदा घर पहुंचदा I love the look of a freshly mown lawn and the smell as well हुण मैं अपना ग्रेन यार्ड विच हां हुण मैं आ मशीन यूज़ करांगा जी ते यह अनाज चूसदा है जी so it sucks the grain out of the silo and obviously drops it into a truck which will be here 20 ਮਿੰਟਾਂ ਚ ਤੁਸੀਂ 20 टन ਚੱਕ ਸਕਦਾ ਇੱਥੋਂ डिपेंड करता स्पीड ते पर बहुत वधिया है क्योंकि तुसी जल्दी ग्रेन ਚੱਕ सकते हैं मैं आ कर रहा क्योंकि 1.5 घंटे बाद एक ट्रक आ रहे है कनक चुकन लई हुणे मैं पूरा सिस्टम कनैक्ट किया ते एक PTO भी कनैक्ट करांगा मैं फिर शुरू कर सकदा
गाइस मैं मेन यार्ड आया, ट्रैक्टर दा फ्यूल थोड़ा लो आ। हो गया जी। मैनू नहीं पता किवें कह सकदा इस नंबर पंजाबी च 189 189 किवें कह सकदा 190 पापा इत्थे आ, वो स्प्रे करन जा रहे हैं। सत श्री अकाल पापा जी, हाउ यू डैड? Fine, thanks, dude. चलो जी, इस तो बाद मैं घर वापस जा रहे हैं ते मैं आराम करांगा ते चाह पीवांगा। सो अगली वीडियो विच मिलते हैं। ठीक है जी, बहुत बहुत धन्यवाद सब कुछ वास्ते, थोड़ा सपोर्ट वास्ते। मैं उम्मीद करदा कि तुसी सारे ठीक हो। वाहिगुरू जी किरपा करन तुहाडे ते। वाहिगुरू जी का खालसा, वाहिगुरू जी की फतेह।